আসসালামু আলাইকুম রহমতুল্লাহ। প্রিয় তালেবান এলেম ভাই বোন, তালিমুল ইসলাম একাডেমি কর্তৃক আয়োজিত উর্দু কি দোসরি কিতাবের ৩৩তম দার্সে সবাইকে স্বাগত জানাচ্ছি। আজকের দার্সে আমরা পড়ব ৮৫ থেকে নিয়ে ৮৭তম পেজের মাঝ বরাবর। শিরোনাম হলো কিসি কে পাস জানা। কারো কাছে যাওয়ার কি আদব ইসলামিক শিষ্টাচার আছে সেগুলো আমরা জানব। এবং দর্শ শুরু করার আগেই চলুন আমরা পুরো দর্শের ইবারতগুলো একবার পড়ে আসি, যাতে আমাদের মোতালা হয়ে যায়। যখন আমি অর্থসহ ক্লাসটা কমপ্লিট করব তখন যেন সবাই সহজে বুঝে যেতে পারেন, মুখস্থ রাখতে পারেন। চলেন শুরু করি। किसी के पास जाना। जब किसी के पास मिलने के लिए जाओ तो नागाह करके जाओ, उससे मोहब्बत बढ़ेगी। हर वक्त किसी के यहाँ खड़े रहने या बैठे रहने से मोहब्बत बढ़ती नहीं, बल्कि एक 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 दूसरे से उगता जाता है। हर एक के दिल से दूसरे की इज्जत जाती रहती है। दो, जब किसी के यहाँ जाओ तो ऐसे वक्त जाओ जो मिलने का वक्त हो। सोने, आराम करने, खाना खाने या नाश्ता करने के वक्त ना हरगिज ना जाओ। अगर किसी ज़रूरत से ऐसे ही वक्त जाना पड़ जाए तो घर से खाना घर से खाकर या से फारिग होकर जाओ, ताकि जिसके पास जा रहे हो उस पर बोझ ना पड़े और तुम भी कह सको कि मैं फारिग हो चुका हो। अगर ना खाया हो तो झूठ ना बोलो कि मैं खा चुका हो, अलबत्ता किसी और सूरत से माजरत कर दो कि मुझे ख्वाहिश नहीं। दोबारा खाने से तबीयत पर भार होगा, माजूर हो। तीन, जब तुम किसी दूसरे शहर या गांव में किसी के यहाँ जाओ तो पहले उसको खबर कर दो। पहुँचने की तारीख और वक्त भी लिख दो। खबर किए बगैर किसी के यहाँ पहुँच जाना अच्छी बात नहीं है। चार, रात को किसी के यहाँ बिला ज़रूरत जाना सख्त मना है। पाँच, दोस्त अहबाब और बाल बच्चों के लिए अपने मकदूर के मुताबिक कुछ तोहफा ले जाना सुन्नत है। छः, किसी के यहाँ जाओ तो जो गद्दा या कुर्सी या चौकी ख़ास उसके बैठने के की हो वहाँ मत बैठो, अलबत्ता अगर वो बैठाए तो बैठ जाओ और शुक्रिया अदा करो। আদাবে মজলিস, এটা আমরা ইনশাল্লাহ আগামী দর্শে পড়বো। আসুন আমরা অর্থসহ পুরো দর্শটা পড়ে আসি। আমরা ভেঙে ভেঙে অর্থ বলবো, আবার একসাথে পুরো একটা বাক্যের অর্থ বলবো। কিসিকে কারো পাস জানা, কাছে যাওয়া। কিসিকে পাস জানা কারো কাছে যাওয়ার ইসলামী শিষ্টাচার বা ইসলামী আদব নিয়ম নীতি। जब किसी के पास मिलने के लिए जाओ, जब যখন किसी के पास কারো কাছে मिलने के लिए সাক্ষাতের জন্য যাও যাবে, তো নাগা করকে তখন অবগত করে, নাগা মানে অবহিত, অবগত করকে যাও, অবগত করে যাও বা অবহিত করে যাও, তাকে জানিয়ে যাও। जब किसी के पास मिलने के लिए जाओ, যখন কারো সাথে সাক্ষাতের জন্য যাও, তো নাগা করকে যাও, তাহলে তাকে অবগত করে যাও। उससे मोहब्बत बढ़ेगी, इससे এর কারণে, इससे মানে এর কারণে, मोहब्बत बढ़ेगी मोहब्बत বৃদ্ধি পাবে। इससे मोहब्बत बढ़ेगी এর কারণে मोहब्बत বৃদ্ধি পাবে। हर वक्त किसी के यहाँ खड़े रहने या बैठे रहने से, हर वक्त सब समय किसी के কারো यहाँ কাছে, ইহা মানে কাছে। हर वक्त किसी के यहाँ सब समय কারো কাছে खड़े रहने দাঁড়িয়ে থাকা, ইয়া बैठे रहने অথবা বসে থাকা, সে বসে থাকার কারণে मोहब्बत बढ़ती नहीं, मोहब्बत বৃদ্ধি পায় না। हर वक्त किसी के यहाँ खड़े रहने या बैठे रहने से সবসময় কারো কাছে দাঁড়িয়ে থাকা বা বসে থাকার কারণে मोहब्बत बढ़ती नहीं, मोहब्बत বৃদ্ধি পায় না। बल्कि एक दूसरे से उगता जाता है, বরং একে অপরের থেকে বিরক্ত হয়ে যায়। উক্তা মানে হলো বিরক্ত, উক্তা যাতা হে মানে, উক্তা যাতা হে মানে হলো বিরক্ত যায়, মানে বিরক্ত হয়ে যায়। अच्छा, एरपर हर एक के दिल से दूसरे की इज्जत जाती रहती है। हर एक के
दिल से प्रत्येकेर अंतर থেকে हर एक के मानी प्रत्येकेर दिल से अंतर থেকে दूसरे की अन्येर इज्जत सम्मान जाती रहती है चले जाए हर एक के दिल से प्रत्येकेर अंतर থেকে दूसरे की इज्जत अन्येर सम्मान जाती रहती है चले जाए दो जब किसी के यहाँ जाओ जब যখন किसी के কারো यहाँ जाओ কারো কাছে যাও जब किसी के यहाँ जाओ যখন কারো কাছে যাবে তো এইসে ওয়াক্ত যাও তখন এইসে এরকম ওয়াক্ত যাও সময় যাবে তো এইসে ওয়াক্ত যাও তখন এরকম সময় যাও जो मिलने का वक्त हो যা সাক্ষাতের সময় जब किसी के यहाँ जाओ तो ऐसे वक्त जाओ যখন কারো কাছে যাবে তখন এরকম সময়ে যাবে जो मिलने का वक्त हो যেটা মিলার সময় সাক্ষাতের সময় सोने आराम करने खाना खाने या नाश्ता करने के वक्त सोने मानी घुमानोर आराम करने आराम करार खाना खाने खाना खावार या नाश्ता करने के वक्त अथवा नाश्ता करार समय सोने आराम करने शोआ आराम करा खाना खाने खाबार खावा या नाश्ता करने के वक्त अथवा नाश्ता करार समय हारगिज ना जाओ कखनोई जेओ ना हारगिज मानी कखनोई ना जाओ जेओ ना अगर किसी ज़रूरत से ऐसे ही वक्त जाना पड़ जाए अगर যদি किसी ज़रूरत से কোনো প্রয়োজনে ऐसे ही এরকমই वक्त এরকমই সময় जाना पड़ जाए যাওয়া প্রয়োজন হয় तो घर से তখন ঘর থেকে खा कर খেয়ে या नाश्ता से अथवा नाश्ता থেকে फारिग होकर फारिग হয়ে যাও अगर किसी ज़रूरत से যদি কোনো প্রয়োজনে ऐसे ही वक्त এরকম সময়ই जाना पड़ जाए যেতে হয় तो घर के से खाकर তাহলে ঘর থেকে খেয়ে या नाश्ता से फारिग होकर अथवा नाश्ता থেকে फारिग হয়ে যাও ताकि जिसके पास जा रहे हो যাতে যার কাছে যাচ্ছ उस पर बोझ ना पड़े তার উপর যেন বোঝা না পড়ে अगर तुम भी कह सको कि मैं फारिग हो चुका और तुम भी कह सको एवं তুমিও যেন বলতে পারো कि मैं फारिग हो चुका हूँ আমি খেয়ে এসেছি আমি ফারিগ হয়েছি এর অর্থ আমি খেয়ে এসেছি अगर तुम भी कह सको এবং তুমিও যেন বলতে পারো कि मैं फारिग हो चुका हूँ আমি ফারিগ হয়ে এসেছি ফারিগ হয়ে গেছি अगर না খায়া हो যদি না খেয়ে থাকো তো ঝুট না বলো তাহলে মিথ্যা বলো না अगर না খায়া हो যদি না খেয়ে থাকো তো ঝুট না বলো তাহলে মিথ্যা বলো না कि मैं खा चुका हूँ যে আমি খেয়ে এসেছি যদি না খেয়ে থাকো তাহলে মিথ্যা বলো না যে আমি খেয়ে এসেছি अलबत्ता किसी और सूरत से माजरत कर दो তবে अलबत्ता मानी তবে किसी और सूरत से অন্য কোনো পদ্ধতি किसी और मानी অন্য सूरत से পদ্ধতিতে किसी और सूरत से অন্য কোনো পদ্ধতিতে মাজারাত कर दो অপারগতা প্রকাশ করো अलबत्ता किसी और सूरत से তবে অন্য কোনো পদ্ধতিতে অক্ষমতা অপারগতা পেশ করে দাও कि मुझे ख्वाहिश नहीं যে আমার খাওয়ার ইচ্ছা নেই कि मुझे ख्वाहिश नहीं যে আমার খাওয়ার ইচ্ছা নেই दोबारा खाने से দুইবার খাওয়ার কারণে तबीयत पर भार होगा স্বভাব ভারী হয়ে যাবে दोबारा खाने से तबीयत भार हो जाएगा भार होगा দুইবার খাওয়ার কারণে স্বভাব ভারী হয়ে যাবে বা অলস হয়ে যাবে মাজুর হো আমি অপারক আমি খাবো না अच्छा 3 जब तुम किसी दूसरे शहर या गांव में किसी के यहाँ जाओ जब যখন তুমি বা তোমরা किसी दूसरे शहर অন্য কোনো শহর किसी दूसरे शहर অন্য কোনো শহর या गांव में অথবা গ্রামে किसी के यहाँ जाओ কারো কাছে যাও তো पहले उसको তাহলে প্রথমেই তাকে খবর कर दो অবগত করে দাও সংবাদ জানিয়ে দাও जब तुम किसी दूसरे शहर যখন তোমরা কোনো অন্য শহর या गांव में अथवा গ্রামে किसी के यहाँ जाओ কারো কাছে যাবে तो पहले उसको खबर कर दो তাহলে প্রথমেই তাকে খবর জানিয়ে দাও অবগত করে দাও पहुंचने का की तारीख पहुंचने की पहुंचार तारीख और वक्त भी एवं সময়ও लिख दो लिखे दाओ पहुंचने की तारीख
और वक्त भी लिख दो, पहुंचार तारीख एवं সময়ও लिखे दाओ। खबर किए बगैर किसी के यहाँ पहुंच जाना, खबर देवा व्यतीत, खबर किए बगैर खबर देवा व्यतीत किसी के यहाँ कारो काछे पहुंच जाना, पहुंच जावा अच्छी बात नहीं, भालो काज नय। खबर किए बगैर किसी के यहाँ पहुंच जाना, खबर देवा व्यतीत कारो काछे पहुंचे जावा अच्छी बात नहीं है, भालो काज नय। 4 रात को किसी के यहाँ बिला जरूरत जाना, রাত্রিবেলায় কারো কাছে অপ্রয়োজনীয় যাওয়া, অপ্রয়োজনে যাওয়া। রাত को किसी के यहाँ, রাত্রিবেলায় কারো কাছে बिला जरूरत जाना, অপ্রয়োজনে যাওয়া, প্রয়োজন ছাড়া জানা যাওয়া। सख्त मना है, কঠিন ভাবে নিষেধ, सख्त मना है, कठिन भावे निषेध। 5 दोस्त अहबाब और बाल बच्चों के लिए, दोस्त अहबाब बंधु बांधव और बाल बच्चों के लिए एवं বাচ্চাদের জন্য अपने मकदूर के मुताबिक, मकदूर मानी सक्षमता, अपने मकदूर के मुताबिक निजेर सक्षमता अनुयायी कुछ तोहफा ले जाना, किछु हादिया निये जावा सुन्नत है, सुन्नत। दोस्त अहबाब और बाल बच्चों के लिए बंधु बांधव एवं বাচ্চাদের জন্য अपने मकदूर के मुताबिक निज सामर्थ्य अनुयायी कुछ तोहफा ले जाना, किछु हादिया निये जावा सुन्नत है, सुन्नत। 6 किसी के यहाँ जाओ, कारो काছে जाओ तो जो गद्दा या कुर्सी या चौकी, যখন কারো কাছে যাবে তখন जो गद्दा যে গদি या कुर्सी চেয়ার या चौकी অথবা চৌকি, খাস उसके बैठने के की हो, স্বয়ং তার বসার জন্যই, বিশেষভাবে তার বসার জন্যই, ওহা মত মত बैठो সেখানে বসো না। किसी के यहाँ जाओ যখন কারো কাছে যাবে তখন তো जो गद्दा या कुर्सी যেই গদি কিংবা চেয়ার ইয়া চৌকি অথবা চৌকি খাস उसके बैठने के কি হো, স্বয়ং তার বসার জন্যই বিশেষভাবে, ওহা মত बैठो সেখানে বসো না। अलबत्ता अगर ও बैठाए তবে যদি সে বসায় তো बैठ जाओ তাহলে বসে যাও। अलबत्ता अगर তবে যদি ও बैठाए সে যদি বসায় তো बैठ जाओ তাহলে বসে যাও। আর শুকরিয়া আদায় করো এবং তার কৃতজ্ঞতা জ্ঞাপন করো। প্রিয় তালেবান এলেম, আদাবে মজলিস আমরা পরের দর্শে পড়ব। আমরা আজকে এই পর্যন্ত শেষ করতে চাই। শেষ করার আগে আরেকবার আমরা পুরো দর্শের পড়াটা এক পলকে रिविजन দিয়ে আসি। किसी के पास जाना, কারো কাছে যাওয়া। जब किसी के पास मिलने के लिए जाओ, যখন কারো সাথে সাক্ষাতের জন্য যাবে তো नागा करके जाओ, তাহলে অবগত করে যাও। उससे मोहब्बत बढ़ेगी, এর কারণে मोहब्बत বৃদ্ধি পাবে। हर वक्त किसी के यहाँ खड़े रहने या बैठे रहने से, सब समय कारो काछे दाड़िए थाका किंबा बसे थाकार कारणे मोहब्बत बढ़ती नहीं, मोहब्बत बृद्धि पाए ना, बल्कि एक दूसरे से उगता जाता है, बरং एके अपर थेके विरक्त हो जाए। हर एक के दिल से, प्रत्येकेर अंतर थेके दूसरे की इज्जत, अन्येर सम्मान जाती रहती है, चले जाए। दो जब किसी के यहाँ जाओ, যখন কারো কাছে যাবে তো ऐसे वक्त जाओ, তখন এরকম সময় যাবে जो मिलने का वक्त हो, যেটা সাক্ষাতের সময়। सोने आराम करने, खाना खाने, শোয়া আরাম করা, খানা খাওয়া, या नाश्ता करने का वक्त অথবা নাস্তা করার সময় হারগিজ मत जाओ, কখনোই যেও না। अगर किसी ज़रूरत से ऐसे ही वक्त जाना पड़ जाए, যদি কোনো প্রয়োজনে এরকম সময়ই যেতে হয় তো घर से खाकर या नाश्ता से फारिग होकर, তাহলে ঘর থেকে খেয়ে অথবা নাস্তা থেকে ফারিগ হয়ে যাও। তাকে जिसके पास जा रहे हो, যাতে তা যার কাছে যাচ্ছ उस पर बोझ ना हो पड़े, তারপরে যেন বোঝা না পড়ে। আর तुम भी कह सको, এবং তুমিও যেন বলতে পারো कि मैं फारिग हो चुका हूँ, আমি খাওয়া থেকে ফারিগ হয়ে গেছি, ইতিপূর্বে আমি খেয়ে এসেছি। अगर ना खाया हो, যদি না খেয়ে থাকো তো ঝুট না বলো, তাহলে মিথ্যা বলো না। कि मैं खा चुका हूँ, যে আমি খেয়ে এসেছি। अलबत्ता किसी और सूरत से माजरत कर दो, তবে অন্য কোনো পদ্ধতিতে অপারগতা প্রকাশ করে দাও। कि मुझे ख्वाहिश नहीं, এভাবে যে আমার খাওয়ার ইচ্ছা নেই। दोबारा खाने से तबीयत पर भार होगा, আরেকবার খাওয়ার কারণে তবিয়ত ভার হয়ে যাবে বা অলস হয়ে যাবে। মাजुर हो, আমি অক্ষম, আমি অপারগ। 3 जब तुम किसी दूसरे शहर, যখন তোমরা কোনো অন্য শহর या गांव में जा, किसी के यहाँ অথবা গাঁয়ে গ্রামে কারো কাছে যাও যাবে তো पहले उसके खबर कर दो, তাহলে পূর্বেই তাকে অবহিত করো, খবর জানিয়ে দাও। पहुंचने की तारीख
पहुंचार तारीख और वक्त भी एवं समय लिख दो, लिखे दाओ। खबर किए बगैर অবহিত করা ব্যতীত, সংবাদ দেওয়া ব্যতীত কিসিকে ইহা পৌঁছ জানা, কারো কাছে পৌঁছে যাওয়া अच्छी बात नहीं, ভালো কাজ নয়। 4 রাত को किसी के यहाँ बिला जरूरत जाना, রাত্রিবেলায় কারো কাছে প্রয়োজন ছাড়া যাওয়া सख्त माना है, কঠিন নিষেধ। 5 दोस्त अहबाब और बाल बच्चों के लिए, বন্ধু বান্ধব এবং বাচ্চাদের জন্য আপনি মকদুর के मुताबिक নিজ সামর্থ্য অনুযায়ী कुछ तोहफा ले जाना, কিছু হাদিয়া নিয়ে যাওয়া সুন্নত है, সুন্নত। किसी के यहाँ যাও, কারো কাছে যদি যাও তো जो गद्दा या कुर्सी, তাহলে যে গদি কিংবা চেয়ার या চৌকি অথবা চৌকি খাস उसके बैठने की हो, স্বয়ং তার বসার জন্যই হয়, বিশেষভাবে তার বসার জন্য হয়, ওহা মাত বাইঠো, তাহলে সেখানে বসো না। মানে অনেক সময় হয় না, ঘরের কর্তার একটা চেয়ার থাকে, ওই চেয়ারে কেউ বসে না, শুধু সেই বসে, তাহলে কোন এরকম কোনো বাড়িতে গেলে ওই চেয়ারে বসবে না। আলবাত্তা আগার ও বাঠায়, যদি সে বসায়, তবে যদি সে বসায় তো बैठ যাও, তাহলে বসে যাও, আবার শুকরিয়া আদায় করো এবং তার কৃতজ্ঞতা আদায় করো। প্রিয় তালিবানে এলেম, আজকে এ পর্যন্ত, দেখা হচ্ছে পরবর্তী ভিডিওতে। সে পর্যন্ত ভালো থাকুন, সুস্থ থাকুন, তালিমুল ইসলাম একাডেমির সাথেই থাকুন। আসসালামু আলাইকুম ওয়া রাহমাতুল্লাহি ওয়া বারাকাতুহু।